Audio Jungle. Audio Jungle. Sevadas भगवान, माता जगदंबा, तपेश्वरी, रामराव महाराज, अरे वा। बामणलाल महाराज, हा। आपणो अशा प्रकारचे हरी बाबा, हा। लचीराम बाबा भोळो भिखारी, हरी बाबारो चेला। चेला। खरोखर, हो। मोगनेर माई लचीराम महाराजेर मंदिर छ। हा बापू। आता हरी बाबार मंदिर छ। हवा। हमारो लचीराम महाराज हरी बाबारो चेला वेतो। हा, हा। खरोखर। हा। अशा प्रकारे ती हो। कोनो जुनो भजन आसो बोलतो तो हावनी। की खूब सुंदर वाणी वेती। वा, वा, वा। कथानी काई केर छ। हा। सेवादास भगवान की जय। जगदंबे मातोश्री की जय। श्री रामराव महाराज की जय। संत हरि बाबा की जय। लचीराम साधु महाराज की जय। तुन कुणसे रूपेती देखू ए याडी, कुणसे रूपेती धोकू ए। तुन कुणसे रूपेती देखू ए याडी, कुणसे रूपेती धोकू ए। तुन कुणसे रूपेती देखू ए याडी, कुणसे रूपेती धोकू ए। तुन कुणसे रूपेती देखू ए याडी, कुणसे रूपेती धोकू ए। रूपेती देखू ए याडी। तोन कुणसे रूपेती धोकू। आज हा। हमार माईती हमार याडी चली गी। चली गी भ्या। कमलाबाई। हो। किशन राठोड। राठोड। हमारो गुरु भाऊ। हा वा। किशन महाराज, हा। गोपीचंद महाराज, वा वा। साकऱ्यावाळो। हो। ये हमारो गुरु भाऊ छ। वा वा। अशा प्रकारे ती हा। रामधन महाराज हट्टीवाळो, हो। छगन महाराज, राजाराम महाराज। राजाराम महाराज मोडक पिपरीवाळो। वा, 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 वा। ए नूर हा। सवाशेम रेवाळे वेत्या। हावनी। नानक्यास, नानक्यास। हावा। ओ नूर कंती हमेनी भजन कळो। कळोच बा। ते हरिनामेर चिंतन कळो। हावा। नकर हमेन काही कळेवाळ। काही न कळेवाळ आपल्याला। खरोखर। हा। कत जान पडे रेवाळ रा। कठीण रे कठीण। कठीण रे भिया। हावा। करतानी सुरत से कृत भी बन पंखी उड़ जाए। सुरत तो जाए, लेकिन किरत कभी न जाए। खरोखर। हा। आज हमारो किशन महाराज हो। खूब कीर्ती करन। चारी वडी। चारी वडी वेगी। हावा। खरोखर। कतरी वाणी छ। लो बापू। आतिश मदन राठोड। हा। एनु सामुती 101 रुपया बहुमान मळे, धन्यवाद। वा, वा। अशा प्रकारे ती हावा। अर्जुन राठोड। हा। ए सामुती 51 रुपया बहुमान मळे, धन्यवाद। वा, वा। अथाणी काय केच? तोन कुणसे रूपेती धोकू ए, कुणसे रूपेती धोकू ए। तोन कुणसे रूपेती धोकू ए, कुणसे रूपेती धोकू ए। धन घेणू कमला याडीन। जन्म दिनी बेटी बेटान। तोन कुणसे रूपेती धोकू ए, कुणसे रूपेती धोकू ए। जन्म दिनी बेटी बेटान। बेटान। खरोखर। हा। आज याडी बाप। वा, वा। देखो, पुण्यवान छ रे। हवा, हवा। ओनूर बेटी बेटाई भी। हा। संस्कारेम रछ। वा, वा, वा। खरोखर। हा। धन्य केणो। धन्य तो। धन्य आज दिन संत दर्शनाचा। अनंत जन्माचा। क्षीण गेला। खरोखर केवढा भाग्य छ याडीरो। भाग्य छ भिया। आज 39 महाराज। वा, वा, वा। 39 छेनी? बगर पिसार। बगर पिसार। हो। कोई पिसा छे, कोई जायनी अब। कोई जायनी भिया। दी भजन आयेवाळो पिसा छेनी। हा। हा, हा। आता बगर पिसार 39 महाराज छ। आवगे, आवगे। अजी परबाती 39 आयेवाळ छ। जरूर आवछ। हो, नक्की। अशा प्रकारे ती वा, वा। करताना भाग्य कुणाला लाभे असे? हा, हा। सद्गुण कार्या वेळी जात असे। वा, वा। भाग्य छ। भाग्य छ। हरि बाबारो। वा, किशन बापूरो। एक आपण हरि बाबारो एक किशन बापू। हा, हा। पोतो छ काई। वा, वा, हा, वा। हरि बाबारो। हा। खरोखर। हव। अशा प्रकारे ती लच्छीराम महाराजेर हरि बाबा कंदी पाच हमात बी मंदिर बंदो छ। हवने। ओतई बी 12 मिनार, 12 मिनार भागवतेर पंगत वच। हा, वच, वच, वच। 12 मिनार, 12 मिनार। वा, वा। होळी पौर्णिमा एकादशी ना। हा। दुसरे दन समाप्ती रच हमार। हवने। खरोखर। हा। करताणी ने असे संत जन्मेन आये छ। हो। करताणी आपणेन कळगो। हव। करताणी काई केर छ। काई के? अशा प्रकारे ती, पण आपणे संस्कृती फरक पडगो। भक्कम पडगो भिया बदल। खरोखर। हव। आपणेन कळरो कोनी भगवान काई छ। काई छ। सेवाभाया काई छ। हव। याडी जगदंबा काई छ। काई छ। ई कळो कोनी। हा, हा। करताणी काई केर छ। ए जगदंबा वागे बेटी रे मनक्या। ए मनक्या जो वागे छ। ए मनक्या मीठो बोले छ। ए मनक्या बधु मत पड़े। जगदंबा वागे बेटी रे मनक्या। मनक्या जो वागे छ। मनक्या मीठो बोले छ। ए मनक्या बधु मत पड़े। जगदंबा वागे बेटी रे मनक्या। मनक्या। आचो वागेस। आचो बोलेस। मनक्या मीठो बोलेस। बोलेस। मनक्या बातू मत पडेस। बातू केती पडीची। केतीच मत पडेस। मानव जन्म मळोच रे। सेवाभाया बादशाती लढाई कीदो। हवनी। हा। हा। रणेर माई मुंडी थोडो। हो। जगदंबा हालो हाल बोलेन लगी। बोली बा। कोण कच मनक्या? कोण कच रे भिया? माणूस द्या, म्हणजे माणूस माणूस द्या। भीक मागता प्रभू दिसला। मनक्या कुणसो धुंडो छो रे? कुणसो? देव कच रे? कच आतच देव। ए बेटे जो कोण देव छ? अबे ताणू 3 वाजगे तरी बेटे जो। हा। जत्रो में फतरा तीरथ नया पानी। पानी। ऐसी दुनिया दीवानी, पैसे की धूलधानी। धूलधानी। पिसा खर्च कशेन कररो छी? कशेन भिया? याडी बापेन बाटी करा। हावनी खरा। होनून पाणी परा। पराव। उनूर सेवा कर। हा। जतरो में फतरा। वा, वा। तीरथ बनाया काशी। ऐसी दुनिया दीवानी। हा, हा। बोलो काई देव? हा, हा। एकांदी कोनी छातीन हात लगा। कोईच कोनी। मग पंढरीन गोतो रे माती विठोबा बोलो। हो नी। बोलो कोनी। हो। अरे घरे विठ्ठल रुक्माई होनू ती बोलो। हा। करतानी, हा। ममत होरीर काळेर माही। हो। पृथ्वीराज चव्हाणेर आंकी काढो होई। हा। स्वतःरो जीव दिनोच रे मनक्या। मनक्या। समाजे सारू मरगो रे। मरगो रे। खरोखर। हो। पण आपण बी दुसरे सारू मर जावा। खरो काहीतरी। आपण तो दुसरे घर कना बुडा नाक्या के तो आहे। काई करिया? करतानी काई केच? हा। मनक्या वेगो तो वीर शिवाजी, वीर शिवाजी। बोल, बोल। तलवार गाजी रे, तलवार गाजी। स्वतःरो प्राण दिनो रे मनक्या, मनक्या। खरोखर एक जवान देशे सारू लढाई करून बाउंड्री जातानी। बाउंड्री पर। बंदूक लेतानी। बंदूक लेन छो। ऊ एक जवान। वो सेती मोटे जवान। एक जवान शेतीर माई घाम गाळरो छ। हाव, ऊ एक जवान। ऊ एक जवान। हाव। एक दारू पीन गळीर माई आळोटरो छ। हा, एक देशी पीन पडोच कती तरी, ऊ एक जवान। ऊ एक जवान। हाव भ्या। एक जवान साहेब कलेक्टर वकील बनगो। ऊ जवान। ऊ जवान। हाव नी। देखो, हा। जवानेम कतरा फरक। Hello, hello. हा। कारण काई केर छ? से महाराज वेगे काई? वेगे, से वेगे। बामणलाल गारोडी वेगो, भोजन पडी धुकाडो। ओ रे। भारी भगती कीधो जो देव जो तमिलायो। दीन सिद्धी। ए धन दौलत। रे।